तो रावरे सब मन के जोहार। मैं सिलबनु सरुलाज रावरे मन के जोहार असम official YouTube channel में रावरे मन के स्वागत करो। तो आज के वीडियो में हमने विशेष माने मैं एक बनास के बारे में तो वीडियो के रावरे मन देखबा बोल के आशा। आसाम के चाय बागान देखे में बहुत हरा भरा लगेला और इटा आसाम के माने एक कौन वस्तु है कि जोन बेलेग बेलेग जगह के आदमी लगे टाइम के आसाम में लेके जाएला, जिरकन की new Delhi south India के आदमी लगे भी माने बहुत आसाम के बागान चाय बागानटा बहुत आदमी लगे माने आसाम के विषय से माने बेसी अंदर चायटा प्रसिद्ध है। माने तो की होल चाय के बागान में जितना सुंदर है जितना भाल देखाएला उ चाय के बागान में माने उतना उ चा बागान में जिस पे काम करें उधर उतना दुख दर्द है जौन दुख दर्द तक हमनी नाय देखिला। तो बनासटा हो जाए माने एने এটা कम पैसा कोनो একটা নাই है माने এটা একটা এরকম বস্তু হয়ে যায় उ जे सब बागान में काम करें उधर लगे একটা बहुत बड़ो একটা माने फाइनेंशियल हेल्प বা একটা পরব একটা হয়ে যায় माने। और बनासटा कोनो उधर फ्री पैसा नहीं लगे माने ওটা सब जोनटा कठिन परिश्रम करके दिने धूप रात एकदम धूप पानी में काम करें ওটা করে একটা प्रतिफल रूपे माने सब पाए ना। और उ जोनटा पावल पैसाटा माने उधर लगे একটা এরকম হয়ে যায় माने बहुत बड़ो একটা पैसा माने जे हर दिन में 200-300 पैसा कमाते उकर लगे ना 7-8 हजार पैसा का बहुत बड़ो पैसा लगे। और इस साल के बनासटा माने आसाम के आदमी गिला के लगे बहुत माने একটা बड़ो वस्तु है माने। और ये बनासटा एकल बनास एकल नहीं है माने এটা उसब के একটা आगे बढ़े के प्रेरणादायक वस्तु একটা है। और वही बोनस के जोनटा सिस्टम है ওটা आज से नहीं ब्रिटिश दिन से चलता है तो माने आज भी उतना ही महत्व है। और बोनस देख के मकसद रहे जे जोन गिला काम करें बागान में उसब के भी माने जोनटा प्रॉफिट होल ओटा से फायदा मिलुक माने बनासटा और माने जे सब बागान में काम करें उधर पाइपो है कि उधर अधिकार है और ये बनासटा और এরকম একটা বস্তু है जोनटा उधर मालिक संगे একটা माने बहुत একটা गहरा रिलेशन बनाएला। और बनासटा माने मालिकेर और कर्मचारी बीच में माने एक এরকম समझौताटा है कि जोन समझौताटा माने दोनों जन के ऊपर एक दूसरा के ऊपर में ट्रस्ट करे के लगी माने विश्वास करे के लगी उ बात तक दर्शाएला। और ওটা एकल जे उधर विश्वास करे के बात नहीं लगे जोनटा माने उधर जोनटा सपना है जोनटा कर्मचारीদের सपना है उ सपनाटा हमनी बनास के रूप में माने सोते ही होते बोल के देखे के लगिन पाई। बनास के हिसाब लगाए माने मालिक के लागिन भी और कर्मचारी के लागिन भी बहुत दरकारी होएला माने बनास सीधा सीधा चाय बागान के फायदा संग माने जुड़ल रहे। बनास 8.33 से माने 20% तक होए पारेला उकेर में से माने जितना होई जी होई उटा बात विचार विचार विमर्श करल पीछे जिरकन की trade union ACMS है BCMS है उन उधर संग बात विचार करके मालिक पक्ष और पीछे उगला वस्तु के देख के माने मिलाई के जोनटा बनास देवल जाए उकेर उपरियो माने बागान के प्रॉफिट तार पीछे बाजार में की चलत है की नहीं उगला के देख के बागान में पता गिर कौन देते उगला के देख के कौन शेयर मार्केट में की चलत है की नहीं माने शेयर मार्केट में माने की वारंटी एखन बहुत कौन टी कंपनी गिला है टी कंपनी गिला प्रॉफिट होते कि नहीं उगला के देख के माने सब दिके मिलाई जुलाई के जोनटा बनास होलू बनास के देवल जाए। साल के बनासटा बा दुर्गा पूजा के बनासटा इतना आसान नहीं होल माने हमनी सब बछर देखी मालिक पक्ष और मजदूर माঝে माने बहुत बड़ो একটা সংঘর্ষ बहुत একটা माने টানাটানি একটা হয়ে যায় माने একটা এরকম একটা সিচুয়েশন I যায় মানে जोनटा में आदमी प्रतिবাদ करे लेकिन तैर तो उ একটা माने बहुत दुखजनक बात लज्जाजनक बात जे माने उकरे लागिन ओहे आसाम में ओहे चाटा लागिन प्रसिद्ध है उकरे में काम करते उ आदमी गिला के जीवनटा आज माने इतना दुखदायी है इतना माने खराब परिस्थिति में है। और उ सबको बनास टाकर लागिन भी माने बहुत हाय काजिया करे लागिन होइला तो এটা একটা মানে बहुत दुखदायी बात लागे। आरो थोड़ा थोड़ी कहासुनी हो একটা টানাটানি हो একটা बहुत आम बात लागे लेकिन যখন দেখুন ও বস্তুটা মানে बहुत तीव्र हो जाए बहुत बेसी हो जाए जिरकन के हमने रिसेंटली देखे पाई रही जे कुबांग में माने 7 आदमी के गुली चालक से माने मृत्यु हो गए। गोटा को मैं में ऐड कर देता माने टुकुन मन के मैं जानकारी दे देता যদি কেউ कुबांग जहाँ होले माने उ बात के जानबा फैक्ट्री सामने आको एखनो कबर बनाला है माने कुबांग फैक्ट्री में। और हमनी सबे जानिला मालिक पक्ष की करेल। मालिक पक्ष कागज पत्र देखाई के अंदर लॉस होले बोल के माने बहुत देखाई के लेकिन लेकिन जखन ओकर से बैलेंस शीट देखबे बोल के पूछल जाए से कोना कोना देखाल तो मेन माने जोनटा कारण होल बनास में हड़ताल है केर काजे है के रूटा है बैलेंस शीटटा नाय देखाई के माने एक परिमाण होएला परिणाम होएला चाहे ओकर रिजल्ट होएला माने तो की होल बैलेंस शीट के सब देखाएन नहीं सबसे पहला बात। और वो सब बोलेन माने लॉस होते कंपनी लॉस होते तो किरकम लॉस होई जखन आको माने जेहार घरे भात बनाएला उहे किरकम भूखे घुमाई उ जदि भूखे घुमाए होले तार बाकी कोई की करबेन उसको भूखे घुमाए के लगी रकम होता है तो उरकन तो नहीं होते। कितना आदमी घुमाए उठ के उरकन चा खाए ना माने तो उरकन चाटा रोजे डेली यूज बेसिस वस्तु एक लगे ओटा किरकम लॉस होई पारे। जे सब चा बागान में मजदूरों के लिए साल का बोनस बस एक आर्थिक लाभ नहीं होता है, यह उनके जीवन में एक महत्वपूर्ण भूमिका निभाता है। दुर्गा पूजा के आगे पाइना तो दुर्गा पूजा में हमने सब काई के दिखीला सब लुतुन कपड़ा किने ना तो केओ लुतुन साइकिल किने ना तो केओ माने आरो सब निजर निजर हिसाब से माने पैसा टाका हमनी खर्चा करीला। तो की होल दुर्गा पूजा एक कोन टाइम रहल जोनटा टाइम में माने हंदेर आदिवासी आदमी गिला प्राय भाग बेसी भागटा माने लुतुन कपड़ा किने ना तार पिछे खाना पीना खाए ना माने एक संग में होई के खाना पीना एगला खाए ना। तो ई बानासटा माने उদের একটা কষ্ট করল করে একটা ফল প্রতি रूप रूपे रहल न तो कौन से माने वो जोनटा खाना पीना चाहे उদের जोनटा जिंदगी के सपना है वो सपना लगे वो सब माने ई बानासटा से पूरा करबो बोल के सोचे ना। उला के उपरियो माने बनासटा एक कोन वस्तु हो जल जोनटा उधर जिंदगी में स्थिरता आनेला जिरकन की स्कूल के फीस देख होल चाहे कोन कोन बड़ो बड़ो काम करे होल माने तो ई घर परिवारटाके माने बहुत एक सपोर्ट करेला। तो कौन से माने बनासटा हांदेर आदमी लगे बहुत एक बड़ो वस्तु हो जाएला। इटा वहाँ के जोनटा लोकल मार्केट रहेला लोकल बाजार रहेला उटा के भी बहुत माने सपोर्ट करेला काहे कि टाइम में माने बाजार गिला पूरा रौनक हो जाए पूरा आदमी गिला बाजार जाए तो की हल जोन गिला बिजनेसमैन रहें जैसे कपड़ा कानी आनेन सैंडल तैंडल आनेन तो उधर भी माने एक कमाई के जरिया बन जाए माने उस समय में बाजारटा पूरा मजा चलत रहेला। तो यह रहे आंदर बनास के जोनटा छोटो मोटो वीडियो। आशा करन सबका की वीडियो अच्छा लगलक और ये वीडियो अच्छा लगलक होले चैनल के सब्सक्राइब कर देबा और वीडियो के लाइक कर देबा और की टॉपिक में राउरे मन वीडियो देखे के लगिन खोजोला मुखे राउरे मन कमेंट करके बताए पारोला काहे कि मैं राउरे मन के एक भाई है को एक राउरे मन के बीच से आवल एक आदमी है तो राउरे मन के मन में जे भी जाने के लगिन इच्छा है उत्सुक है तो वो जे टॉपिक है के राउरे मन कमेंट में कर देबा मैं वीडियो बनाबो।